शिवशक्तिसमारम्भां भास्कराचार्यमध्यमाम् अस्मत्श्रीनाथपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्. Okay, so we'll just do a quick review of Devi Kavacham. So Priya, can you do from 21 through end? Okay. Shall I start? Yeah. अजिता वाम पार्श्वे तु दक्षिणे चापराजिता शिखामुद्योदिनी रक्षेत् उमामूर्ध्नि व्यवस्थिता मालाधरी ललाटे च भ्रुवौ रक्षेत् यशस्विनी त्रिनेत्रा च भ्रुवोर्मध्ये यमखण्डा च नासिके शङ्खिनी चक्षुषोर्मध्ये श्रोत्रयोर्द्वारवासिनी कपोलौ कालिका रक्षेत् कर्णमूले तु शाङ्गरी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्टे च चर्चिका अथरे च मृदकला जिह्वायां च सरस्वती दन्तान् रक्षतु कौमारी कण्ठदेशे तु चण्डिका खण्डिकां चित्रखण्डा च महामाया च तालुके कामाक्षी चिरुकं रक्षेत् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी नीलग्रीवा बहिःकण्ठे नलिकां नलकूबरी स्कन्धयो खड्गिनी रक्षेत् बाहू मे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डिनी रक्षेत् अम्बिका चाङ्गुलीक्षुजा नखाञ्चूलेश्वरी रक्षेत् कुक्षौ रक्षेत् कुलेश्वरी स्तनौ रक्षेत् महादेवी मनःशोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभौ च कामिनी रक्षेत् गुह्यं गुह्येश्वरी तथा पूतना कामिका मेढ्रं गुदे महिषवाहिनी कट्यां भगवती रक्षेत् जानुनी विन्ध्यवासिनी जङ्घे महाबला रक्षेत् सर्वकामप्रदायिनी गुल्फयोर् नारसिंही च पादपृष्ठे दुतैजसी. That one, Priya. So that is gulpayor, that not fa, pa. Gulpa, okay. The emphasis, yeah. गुल्फयोर् नारसिंही च पादपृष्ठे दुतैजसी पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत् पादाधस्थलवासिनी नखाण्डंष्ट्राकराळी च केशां छैव नखाण्डंष्ट्राकराळी च केशां छैवोर्ध्वकेशिनी रोमकूपेषु कौबेरी त्वचं वागीश्वरी तथा रक्तमज्जावसामांसान् मेधांसि पार्वती आन्द्राणि कालरात्रिश्च पित्तं च मुकुडेश्वरी पद्मावती पद्मकोशे कफे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नखज्वालाम् अभेद्या सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्षेत् छायां छत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षेत् मे धर्मधारिणी प्राणापानौ तथा व्यानम् उदानं च समानकम् वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभना रसेत्रपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी. Sorry, say that line again. Say that line again. रसेत्रपे च गन्धे च. रसे रूपे. Yeah, रसे रूपे च गन्धे च. रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी सत्त्वं रजस्तमच्छैव रक्षेत् नारायणी सदा आयु रक्षतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी यशः कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रिणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेत् महालक्ष्मीर्भार्यां रक्षतु भैरवी बन्धानं सुपथा रक्षेत् मार्गक्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मीर्विजया सर्वदस्थिता रक्षाहीनं तु यत्स्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवि जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेत् तु यदिच्छेत् शुभमात्मनः कवचेनावृतो नित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सार्वकामिकः यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं परमैश्वर्यमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः सङ्ग्रामेष्वपराजितः त्रैलोक्ये तु भवेत् पूज्य कवचेनावृतः पुमान् इदं तु देव्या कवचं देवानामपि दुर्लभम् यत् पठेत् प्रयतो नित्यं सन्ध्यं श्रद्धयान्वितः दैवी कला भवेत् तस्य त्रैलोक्येष्वपराजितः जीवेत् वर्षशतं साग्रम् अपमृत्युविवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे लूथा विस्फोटकादयः स्थावरं जङ्गमं चैव कृत्रिमं चापि यद्विषम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले पूजरा खेचरा चैव जलजाच्छोपदेशिकाः
सहजा कुलजा माला डाकिनी शाकिनी तथा अन्तरिक्षचराघोरा डाकिन्यश्च महाबलाः ग्रहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसवेताळा कूष्माण्डा भैरवादयः नश्यन्ति दर्शनात् तस्य कवचे हृदि संस्थिते मानोन्नतिर्भवेत्याज्ञस्तेजो वृद्धिकरं परं यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेत् सप्तशतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावत् भूमण्डलं धत्ते सशैलवनकाननं तावत् तिष्ठति मेदिन्यां सन्तति पुत्रपौत्रिकी देहान्ते परमं स्थानं यत्सुरैरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया प्रसादतः लभते परमं रूपं शिवेन सह मोदते. Very nice. So I know you become an expert in that, but I think the only feedback correction I would give is maybe the tune. Just be careful of the tune, because everybody else like will chant in one way, and I think your tune is a little bit off. Okay. Right? So if you like pick the last one, right, 55, let's say. So it will kind of has to be Dehante paramam sthanam yatsurairapi durlabam prapnoti purusho nityam mahamaya prasadatah. Okay. So you want to try that tune just for that stanza? Dehante paramam sthanam yatsurairapi durlabam. I think I'm again falling back to my time. I know, no worries. So just maybe listen to the recording a few times, right? I think that's the only correction I would give is just see if you can get back to the tune, because all the chapters are same tune, except some places there are 4-liners, so it's slightly different. Okay. So I want you to get into the mood right away. Yes, I will practice it. Yeah. Okay. Yeah, otherwise very nicely done. Yeah. Okay, so let's start with Argala Stotram. Today, Ammu Chechi, you can be a student, and Gopi ji, you can be a student too. Okay. And this Argala Stotram is also a very powerful and an important one, because every line in that you're kind of saying Rupam Dehi, Jayam Dehi, Yasho Dehi, Dvishoja. You're asking for various things. So that's why it's a very important thing as well, and it's pretty easy because the second line kind of repeats all through the thing. Okay, so we'll get started. So beginning like we did in that, right? Om Asya Shri Argala Stotra. If you don't have the word Maha, put the word Maha. Mahamantrasya. Okay, so Om, and maybe I'll finish a couple of lines and then we can repeat. Mahamantrasya Vishnur Rishihi. And you're saying Rishihi, then touch your top of your head, Rishihi. Anushtup Chandaha, touch, cover your mouth, right, bottom of your nose. Anushtup Chandaha. Shri Mahalakshmir Devata, so touch your heart. Shri Jagadamba Pritaye Sapta Shati Pathangatvena Jape Viniyogaha. Om Asya Shri Argala Stotra Mahamantrasya Vishnur Rishihi Anushtup Chandaha Shri Mahalakshmir Devata Shri Jagadamba Pritaye Saptashati Pathangatvena Jape Viniyogaha. Amuchi, you can go. Yeah. Om Asya Shri Argala Stotra Mahamantrasya Vishnu Rishihi Anushtup Chandaha Sri Mahalakshmir Devata Sri Jagadamba Pritaye Saptasati Padangatvena Jape Viniyogaha. The Saptashati, the T is a long T. Saptashati Patangatvena. Saptashati, okay. Rajesh, Jagadamba Prityarthe liya. Pritaye. Oh. Is the new PDF saying Prityarthe? The PDF that I have says Prityarthe. Okay, the latest one I'm seeing says Pritaye. I don't know, maybe they changed it, but generally we say Pritaye. So you can, that's fine. Pritaye, okay. Pritaye is fine. Go ahead, Muchechi. Om Asya Sri Argala Stotra Mahamantrasya Vishnur Rishihi Anushtup Chandaha Sri Mahalakshmir Devata Sri Jagadamba Pritaye Saptashadi Padangatvena Jape Viniyogaha. Gopiji.
अस्य श्री अर्गला स्तोत्र महामन्त्रस्य विष्णुर्ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महालक्ष्मीर्देवता श्री जगदम्बा प्रीतये सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। अस्य श्री अर्गला स्तोत्र महामन्त्रस्य विष्णुर्ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महालक्ष्मीर्देवता श्री जगदम्बा प्रीतये सप्तशती पठाङ्गत्वेन जपे विनियोगः। पाठाङ्गत्वेन सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। Om Namaschandikaye Markandeyo Vacha, right? So you don't have to repeat it, that's pretty, we can just move on. So Om Namaschandikaye Markandeyo Vacha. So the next line, if you have the Om in the front of the Jayanti, you can remove it because generally we don't say that. No, we just say Markandeyo Vacha and then you just start with the rest. So Jayanti, long T, Jayanti, Mangala Kali, Bhadra Kali, Kapalini, all of them are long E's, okay? Kapalini. Is this Dhyanam not there? Prakashamatyasthida Chit Swarupam? No, there's no Dhyanam on this. Okay. So Kapalini, so all of them are long E's. Durga, Kshama, Shiva, Dhatri, Swaha, Swadha, Namostute. Okay? Markandeyo Vacha. Jayanti Mangala Kali Bhadra Kali Kapalini Durga Kshama Shiva Dhatri Swaha Swada Namostute. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। मार्कण्डेय उवाच जयन्ती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। जयन्ती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। So in this thing, a lot of places the E is actually a short E. Okay, so you have to be very careful. The first one was all long E's, but in the most of the ones in this, it's a short E. So next one, Jaya Tvam Devi, short one, Devi Chamunde Jaya Bhutarthi Harini, short E, Bhutarthi Harini Jaya Sarvagate Devi Kalaratri Namostute, right? So like we discussed last time, if you have a short E, then put a plus immediately and say the next word soon. That way you won't stretch that E there. Jayatvam Devi Chamunde Jaya Bhutarti Harini Jaya Sarvagate Devi Kalaratri Namostute. जयत्वं देवी चामुंडे जय भूदात्ति हारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। जयत्वं देवी चामुंडे जय भूदात्ति हारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। जयत्वं देवी चामुंडे जय भूतार्ति हारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। Devi is a short E there, right? Jaya Sarvagate Devi Kalaratri. Okay. जयत्वं देवी चामुंडे जय भूतार्ति हारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। Madhu Kaitabha Vidravi Vidhatru Varade Namaha Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvisho Jahi. Okay, so in this case, Rupam means give me good form, right? Jayam, give me victory. Yasho is Yashas, right? Prosperity and everything. And Dvisho Jahi is referring to destruction of the Kamam and Krodham, the two things, Dvi, right? So destruction. So help me destroy that Kamam and Krodham. So that's what you now say in every stanza here.
मधुकैटभविद्राविविधातृवरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि मधुखैडव विद्रावि विधातृ वरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि मधुखैडव विद्रावि विधातृ वरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि मधुकैटभ विद्रावि विधात् वरदे नमः विधातृ वरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि मधुकैटभ विद्रावि विधातृ वरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि महिषासुर निर्नाशि भक्तानां सुखदे नमः महिषासुर निर्नाशि भक्तानां सुखदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि महिषासुरनर्नाशि भक्तानां सुगते नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि महिषासुरनर्नाशि भक्तानां सुगते नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि महिषासुरनर्नाशि भक्तानां सुखदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि महिषासुरनर्नाशि भक्तानां सुखदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि रक्त बीज वधे देवी स्मॉल ई देवी चंड मुंड विनाशिनी रक्त बीज वधे देवी चंड मुंड विनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि रक्तबीजवदे देवि चण्डमुण्डविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि रक्तबीजवधे देवि चण्डमुण्डविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि Gopiji, the first line Devi, be careful. No, okay. Yeah. रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनि short e शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि वन्दिताङ्घ्रि युगे देवी सर्व सौभाग्यदायिनी वन्दिताङ्घ्रि युगे देवी सर्व सौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि वन्दिताङ्घ्रि युगे देवी सर्व सौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि वन्दिताङ्घ्रि युगे देवी सर्व सौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि वन्दिताङ्घ्रि युगे देवी सर्व सौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि वन्दिताङ्घ्रि युगे देवी सर्व सौभाग्यदायिनी
रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. Again, the Devi, sometimes you're stretching it in the middle. Okay, Yeah. sure. Yeah. I mean, later on, what you can do is you can just put a down arrow or something there to just remind, right? Sure. Because in some places, the Devi is a long E, right? I think I said last time, when Devi is the subject doing something, then it is Devi, it comes. When somebody is saying, oh Devi, help me out, or something like that, when they're addressing the Devi, it is a short E, right? Okay. So, yeah. Achintya Rupa Charite Sarva Shatru Vinashini. Achintya Rupa Charite Sarva Shatru Vinashini. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvisho Jahi. अचिन्त्य रूपचरिते सर्वशत्रुविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि अचिन्त्य रूपचरिते सर्वशत्रुविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चिन्त्य रूपचरिते सर्वशत्रुविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि अचिन्त्य रूपचरिते सर्वशत्रुविनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. Natebhyaha is there, so put a is to join it. Natebhyas Sarvada Bhaktya Chandike Duritapahe. Nathebhyas Sarvada Bhaktya Chandike Duritapahe. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvisho Jahi. नतेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि नतेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि नतेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि नतेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. स्तुवद्भ्यो भक्ति पूर्वं त्वां चण्डिके व्याधि नाशिनी. स्तुवद्भ्यो भक्ति पूर्वं त्वां चण्डिके व्याधि नाशिनी. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी. I think I made it long. Yeah, you say, yeah. स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वां त्वं चण्डिके व्याधिनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. Upajita, Bhakti Purvam, not Purvam. Bhakti Purvam. First line. स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वं No, Purvam Tvam. स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. Chandike Satatam E Tvam. You can break that ma there. Chandike Satatam E Tvam Archa Yantiha Bhaktitaha. Chandike Satatam E Tvam Archa Yantiha Bhaktitaha. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvisho Jahi. चण्डिके सततं ये त्वाम् अर्चयन्तीह भक्तितः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चण्डिके सततं ये त्वाम् अर्चयन्तीह भक्तितः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चण्डिके सततं ये त्वां चण्डिके सततं ये त्वाम् अर्चयन्तीह भक्तितः चण्डिके सततं ये त्वाम् अर्चयन्तिह भक्तितः
रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चंडिके सततं ये त्वाम् अर्चयन्निह भक्तितः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि Yanti, okay, yantiha. एन्तीह Yeah, भक्तितः. Okay. correct. Yeah. Dehi Saubhagyam Arogyam. Dehi, you can say it together. Saubhagyam Arogyam. Dehi me Paramam Sukham. Dehi Saubhagyam Arogyam. Dehi me Paramam Sukham. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvisho Jahi. देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि Videhi Dvishatam Nasham. Videhi Bhalam Uchchakaihi. Videhi Dvishatam Nasham. Videhi Bhalam Uchchakaihi. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvisho Jahi. विधेहि द्विषदां नाशं विदेहि बलमुच्चकैः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विधेहि द्विषदां नाशं विधेहि बलमुच्चकैः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि द्विषतां नाशं विदेहि बलमुच्चकैः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि द्विषतां नाशं विदेहि बलमुच्चकैः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि Videhi Devi Kalyanam. Videhi Paramam Shriyam. Videhi Devi Kalyanam. Videhi Paramam Shriyam. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvisho Jahi. विदेहि देवि कल्याणं विदेहि परमां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि देवि कल्याणं विदेहि परमां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि देवि कल्याणं विदेहि परमां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि देवि कल्याणं विदेहि परमां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि Sura Sura Shiroratna Nigrishta Charanembike. Sura Sura Shiroratna Nigrishta Charanembike. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvisho Jahi. सुरासुरशिरो रत्ननिकृष्टचरणेऽम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुरासुरशिरो रत्ननिकृष्टचरणेऽम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुरासुरशिरो रत्ननिधृष्णचरणेऽम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुरासुरशिरो रत्ननिधृष्टचरणेऽम्बिके Nigrishta निघृष्टचरणेऽम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि Vidyavantam Yashasvantam Lakshmivantam Janam Kuru. Vidyavantam Yashasvantam Lakshmivantam Janam Kuru. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvisho Jahi. विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि
विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके प्रणताय मे प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी शॉर्टरी चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि कृष्णेन संस्तुते देवी शश्वद्भक्त्या सदाम्बिके कृष्णेन संस्तुते देवी शश्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि कृष्णेन संस्तुते देवी शश्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि कृष्णेन संस्तुते देवी शश्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि कृष्णेन संस्तुते देवी शश्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि the Devi there in the first middle is a short. Samstute Devi. कृष्णेन संस्तुते देवी शश्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि Himachala Sutanath Samstute Parameshwari. Himachala Sutanath Samstute Parameshwari. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Tvisho Jahi. हिमाचल सुतानाथ संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि हिमाचल सुतानाथ संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि Indrani long E. Indrani Pati Sadbhava Pujite Parameshwari. Indrani Pati Sadbhava Pujite Parameshwari. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvisho Jahi. इंद्राणीपति सद्भाव पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इंद्राणीपति सद्भाव पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इंद्राणीपति सद्भाव पूजिते परमेश्वरि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इंद्राणीपति सद्भाव पूजिते परमेश्वरि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि
Devi, next line, Devi, short e, Devi Prachanda Dordanda Daitya Darpa Vinashini. Devi Prachanda Dordanda Daitya Darpa Vinashini. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvishojahi. देवी प्रचंड दोर्दंड दैत्य दर्प विनाशिनी रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि देवी प्रचंड दोर्दंड दैत्य दर्प विनाशिनी रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि देवी प्रचंड दोर्दंड दैत्य दर्प विनाशिनी रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि देवी प्रचंड दोर्दंड दैत्य दर्प विनाशिनी रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि. Again, Devi Bhakta Janodama Datta Nando Dayembike. Devi Bhakta Janodama Datta Nando Dayembike. Rupam Dehi Jayam Dehi Yasho Dehi Dvisho Jahi. देवी भक्त जनोद्धाम दत्तानंदोदयेम्बिके रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि देवी भक्त जनोद्धाम दत्तानंदोदयेम्बिके रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि देवी भक्त जनोद्दाम दत्तानंदोदयंबिके रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि देवी भक्त देवी भक्त जनोद्दाम दत्तानंदोदयंबिके रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि Patneem Manoramam Dehi, short e, Dehi Mano Vrittanu Sarineem Tarineem, long, Durga Samsara Sagarasya Kulodbhavam. Patneem Manoramam Dehi Mano Vrittanu Sarineem Tarineem Durga Samsara Sagarasya Kulodbhavam. पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवां पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवां पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवां पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम्. Idam stotram patitva tu mahastotram patennaraha satu sapta shati sankhya varamapnoti sampadam. Om. Idam stotram patitva tu mahastotram patennaraha satu sapta shati sankhya varamapnoti sampadam. Om. इदं स्तोत्रं पठित्वा महास्तोत्रं पठेन्नरः सतु सप्तशती संज्ञा वरमाप्नोति सम्पदाम् ओम इदं स्तोत्रं पठित्वा महास्तोत्रं पठेन्नरः सतु सप्तशती संज्ञा वरमाप्नोति सम्पदाम् ओम इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः सतु सप्तशती संख्या वरमाप्नोति सतु सप्तशती संख्या वरमाप्नोति सम्पदाम्. इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः सतु सप्तशती संख्या Varam, it's actually, if you want to break it, it will be Varam Apnoti. Okay. सप्तशती संख्या वरम आपनोति संपदाम्. Om. So that completes Argalam, right? It's a pretty easy and small chapter. The next Keelakam and Ratri Suktam are also pretty small, and then we'll get into the actual
the Navakshari, and then the chapters begin after that, right? So we can stop our class here today because we've gone past 9, right? And next class, I think we should be able to finish Keelakam and probably also Argala Stotram, the Ratri Suktam, I mean. We should be able to finish both of those in the next class. Okay?